कइले बा ई अखिया हाय दैया के तने लोग के घायल कइले बा ई अखिया हाय दैया के तने लोग के घायल कइले बा घायल कइले बा ई अखिया घायल कइले बा ई अखिया हाय दैया के तने लोग के घायल कइले बा ई अखिया हाय दैया के तने लोग के घायल कइले जाल रे। अखिया के छपन हतो हारे आखे से मरलू गोली हो आखे से छोड़लू तीर नजर के कोइल ईमान मोरा टोली हो अखिया के छपन हतो हारे आखे से मरलू गोली हो आखे से छोड़लू तीर नजर के कोइल ईमान मोरा टोली हो कर पागल पायल कइले बा ई मुस्की हाय दैया देखो विकास के घायल कइले बा ई मुस्की हाय दैया देखो विकास के घायल कइले बा ई अखिया हाय दैया के तने लोग के घायल कइले जाल रे। जब से देखनी आखी के चमक रानी हो हम चकरा गईनी ऊंचा नीचा सुझल न हमारा गाछी से हम टकरा गईनी जब से देखनी आखी के चमक रानी हो हम चकरा गईनी ऊंचा नीचा सुझल न हमारा गाछी से हम टकरा गईनी तोहरे मोबाइल पर मनुआ नंबर डायल कइले बा ई अखिया हाय दैया के तने लोग के घायल कइले बा ई ओठवा हाय दैया के तने लोग के घायल कइले बा ई अखिया हाय दैया के तने लोग के घायल कइले जाल रे। आँखी से ऐसन मंतर मरलू लागल रोगवा भारी हो तोहरे आँख के चलते फिर में पड़ल मह सखे सारी हो आँखी से ऐसन मंतर मरलू लागल रोगवा भारी हो तोहरे आँख के चलते फिर में पड़ल मग सखे सारी हो तोहरे पर नथुनी भी कसिलो भायल कइले बा ई देहिया हाय दैया के तने लोग के घायल कइले बा ई देहिया हाय दैया के तने लोग के घायल कइले बा ई अखिया हाय दैया के तने लोग के घायल कइले बा घायल कइले बा ई अखिया घायल कइले बा ई अखिया हाय दैया के तने लोग के घायल कइले बा।